अभी तक करे हवे, अइसन संत मन ला हमर ये मंच ले सिन्हा परिवार की ओर से एक छोटा सा निवेदन हवे कि आप मन ला स्वागत अउ सम्मान करना हे। तो मैं हा निवेदन करना चाहूँ, उनमें से सर्वप्रथम नाम हवे श्रीमान ए के पैकरा जी, जो बड़े गुरु जी रहे हे, प्राचार्य रहिस हवे, अउ एकर मार्गदर्शन में मोला बहुत सीखे लगिस, अउ जीवन भर, अउ मैं तो यहाँ तक सुने हूँ कि वो टाइम करत रहिस गुरु जी, अब पता नहीं बुढ़ापा आगे त करथे त नहीं करे, प्रतिदिन सुंदरकांड के दू ठन चौपाई ल पढ़ लेथे ना, तभे ये ह भोजन ग्रहण करथे सुबह। अइसन महानुभाव आप मन के मंच में सादर निवेदन हे कि मंच में सादर आसन ग्रहण करहू। दूसर नाम लेवत हौं, आप कुसमी निवासी हो और रिटायर्ड प्राचार्य शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय पारागांव के। और दूसरा नाम जेला हमर आसपास के सब झन जानथे, खैरा के मन जानथे, खुड़मुड़ी के मन जानथे, सब जानथे। अइसन नाम आवे श्रीमान प्रेमलाल देवांगन जी, जेन ह तो मानस के मर्मज्ञ आय और जेकर व्याख्या ल सुन के, व्याख्या ल हमू मन ल सुनना रहिस हे, लेकिन समय के नजाकत हे देवांगन जी, क्षमा करहू। आपसे निवेदन कि मंच में सादर समर्पित हो, आदर के साथ निवेदन कि आप मंच में विराजमान हो। तीसर नाम हवे आप प्रेमलाल देवांगन जी, सुकुल दईहान से। जोरदार तालियों की गड़गड़ाहट, मैं सिर्फ आपसे तालियों की गुजारिश करता हूँ। तीसर नाम हवे श्रीमान मीना राम वर्मा जी, ग्राम सेमरा से, जेन ह तो मोला एकदम जिद कर दे रहिस कि मोला 5 मिनट के समय देबे बेटा, लेकिन मैं का बताऊं वर्मा जी, आप समय ला देखत हव, समय के नजाकत हे, माफ करहू हमला। अभी भी समय निकाल के मानस मंच में आपसे सादर निवेदन हे कि आप हो ग्राम सेमरा निवासी। एक झन अउ हमर बाजू में बइठे, जेन ला इशारा कर दिस वर्मा जी, अउ जेकर अब मैं का बोलूं, ओला तो सूरज ला दीपक दिखइया आय, पंडित प्रकाश शर्मा जी। पंडित प्रकाश शर्मा जी, आपसे निवेदन हे चरण वंदन के साथ कि सादर मंच में आसन ग्रहण करहू। सादर आसन, खड़े कहा रहा गुरु जी, मैं बइठे कहा था, नहीं, वो तो थक जाओ, अब्बड़ का नाम। पांचवा नाम हे श्रीमान बीजू राम वर्मा जी, ग्राम विष्णुपुर से। बीजू राम वर्मा जी आय त रहिस जी, ओला रुक भी कह रहा हूँ, कते डहान रेंग दिस। वाह। ताम्रध्वज वर्मा जी, ग्राम खोड़बोड़ी से। ताम्रध्वज वर्मा जी, ग्राम खोड़बोड़ी से। आप भी बहुत पुराना, दर्शकों से निवेदन कि जोरदार तालियों की गड़गड़ाहट से हमारे वर्मा जी, ग्राम खोड़बोड़ी से। बहुर राम देवदास जी, ग्राम कसारी से, आपसे निवेदन कि सादर मंच में आसन ग्रहण करे के कष्ट करहू। पुनः निवेदन, आप कसारी निवासी हो, मोहन वर्मा जी, मोहन गुरुजी, गुरुजी इही जगह बइठे रहिस यार। श्रीमान मोहन वर्मा जी, रिटायर्ड शिक्षक, डीला पहाड़ी से। वाह, देख देख के लिखे रहूंगा, वो पार तो नहीं घूमत हूँ। श्रीमान खानून पटेल जी, ग्राम पलांदूर से, ग्राम पलांदूर से खानून पटेल जी। ये हा हमर गांव जानत हूँ, नाम सुने हूँ पुराना सियान मन, नंदलाल विश्वकर्मा बबा रहिस हे, वो समय के रामायणी करे, ओकरे संग बइठ के रामायण पढ़े। कानून पटेल जी, ग्राम पलांदूर से। केशु राम साहू जी, आप भी मानस के पुरोधा, ग्राम बरगाही से, ग्राम बरगाही से केशु राम जी साहू। केशु राम साहू जी। श्रीमान दुखी राम वर्मा जी, ग्राम पुरेना से। दुखी राम वर्मा जी, आप मन के चरण ला हम प्रणाम कर लेन, रज कण ला ले लेन, तो ये मान के चल कि हमर जीवन धन्य हो गे। श्रीमान जागेश्वर साहू जी, ग्राम बोदेला से। श्रीमान जागेश्वर साहू जी, ग्राम बोदेला से, आप मन से निवेदन कि कृपया मंच में सादर आसन ग्रहण करे के कष्ट करहू। दू झन नाम नइ आइस ना, श्रीमान मोहन वर्मा जी अउ बीजू। ये जो मंच में बइठे हवे ना, ये मन ह कोई साधारण पुरुष नो हे। ये मन ह हमर क्षेत्र के, हमर एरिया के मानस पुरोधा हे, जे मन ह अउ आप आइए। श्रीमान भागवत सिन्हा जी शायद मंच पर नहीं हैं, तो मैं निवेदन हमारे भाई जागेश्वर सिन्हा जी, आपसे निवेदन कि आप भी मानस पुरोधा से कोई कम नहीं हो भैया, मोला सुरुच ले, और साथ में हमर विशंभर सिन्हा जी। मोला रामायण से अइसन में जोड़े में आप दोनों झन के कतका हाथ हे ना, तेला मैं नहीं बोल सकूं। आप दोनों से निवेदन कि कृपया मंच साझा करहू, मंच में विराजमान। तो ये मंच में विराजमान हवे ना, ये मन ह कोई साधारण पुरुष नो हे। ये दू झन अभी चढ़त हे ना, ते मन शायद हमर गांव सबसे पहली रामायण प्रतियोगिता करवाए रहेन हमन। तो ये दोनों महानुभाव के हाथ रिहिस हे। दोनों महानुभाव आदरणीय विशंभर सिन्हा जी, जागेश्वर सिन्हा जी, एकरे एक किथे ना कि मोहनी डाल दिस राम रूपी मोर ऊपर, जे आज पता नहीं 20 साल होगे चलत। पहली तो सार्वजनिक करात रहेन, ओकर बाद में व्यक्तिगत आयोजन सिन्हा परिवार के होवत हे। तो अइसन महानुभाव मन ला सादर नमन वंदन करत मैं निवेदन करत हूँ, हमर बड़े भैया गंगाराम सिन्हा जी, हमर बाबूजी, आप आओ मंच में, अउ हमर भाई भूषण सिन्हा जी, सुखचैन सिन्हा जी, आप मन भी होहू ते, सुखचैन, भूषण अउ जयप्रकाश, गगन सिन्हा, आइए और बस 2 मिनट में स्वागत सम्मान, एक छोटा सा भेंट हम सिन्हा परिवार की ओर से, भेंट नहीं है, हमारी एक लोभ है। मैं बोला था ना, मोला लोभ होहे। अउ का चीज के लोभ होहे पता है? ये संत मन के आशीर्वाद होहे, ये संत मन के चरण में यदि मोर माथा पड़ही तो निश्चित रूप से हमर भाग ह तरही। यही आस के साथ बहुत बहुत धन्यवाद पूरा सिन्हा परिवार ला, जेन राममय होए के हम सब ला ये स्वर्णिम अवसर देत हो। सिरतोन में आपके माध्यम से जो उदिम करे गए हे, जनमानस ला ढेर सारा लाभान्वित होए के ये स्वर्णिम अवसर आपके डहर ले प्रदत्त करे जाथे। बहुत बहुत बधाई, शुभकामना और निरंतर आप जेन हे राम कथा के रसपान करे में जनमानस ला जोड़त रहो। जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई। और वही राम नाम के कृपा ला धारण करके हमर भैया मन अइसन मानस यज्ञ के आहुति करथो, आप मन ह मानस यज्ञ रूपी ये पंडाल ला रखथो। निरंतर भगवान आप सब ला भी दिन दुनी रात चौगुनी तरक्की के मार्ग में प्रशस्त रखे, यही मंगल भाव आप सब झन के नाम। और जतका गुरुवर मंच में विराजमान हवे, ओकरो पौरी में सादर पैलागी भेंट करत हन। जिकर पद चिन्हा में चल के, जिकर गोड़ के चिन्हा में चल के आदरणीय पूरा सिन्हा परिवार मन उदिम करत हे, प्रयास करत हे कि अइसन भव्य मंच ला सजा सके। निरंतर ये मंच सजत रहे, हमर गांव खैरा जेन हे अयोध्या भूमि कस महकत रहे, इहां के माटी के खुशबू दुरिहा दुरिहा तक जावत रहे और दुरिहा दुरिहा के मनखे मन घलो हमर गांव के ये प्रयोजन से शिक्षा लेवय और एक नया मार्गदर्शन सब ला प्राप्त हो कि वास्तव में जब हृदय में जज्बा हो, हुनर हो, साहस हो, अइसन भव्य मंच ला रचे के, तो कोनो समुदाय के जरूरत नहीं पड़े। अगर आप में राम के प्रति प्रेम हे तो बिल्कुल आप एकल रूप से भी, एकात्मक रूप से भी अइसन मानस के मंच ला आप रच सकत हो। यही सुंदर से उदाहरण पूरा परिवार के द्वारा, पूरा परिवार के डहर ले जनमानस मन के नाम पुलकित प्रेषित होत हे। बहुत बहुत बधाई, शुभकामना और सबो आप पुरोधा मन ला छोटे से मान सम्मान के छोटे से भेंट, छोटे से स्मृति चिन्ह भगवान राम, लक्ष्मण, मैया सीता और हनुमान जी लला महाराज के एक छोटे से प्रतिमूर्ति आप सबके नाम अर्पित और समर्पित करत, ये भाव आप सबके नाम अर्पित करथन कि छोट कुन मया दुलार आप सब मन झोंकत रहू कि सूरज जैसे आप हैं, हम हैं दीपक तुच्छ। सूरज जैसे आप हैं, हम हैं दीपक तुच्छ, क्या अर्पित हम आपको करें संग लाए कुछ पुष्प। यही भावांजलि आपके चरणारविंद पर प्रणम्य भावों के साथ निवेदित करते हैं और निरंतर आप सबका आशीष, आप सबका प्रेम, आप सबका दुलार, आप सबका मार्गदर्शन इस मंच को प्राप्त होता रहे, ताकि जब तलक हमारे जहन में जीव होगा, जब तलक हमारे जहन में कुव्वत होगी ऐसे मंच को सजाने का, तब तक हम इस मंच को आहूत करते रहेंगे और छत्तीसगढ़ के अनेकों व्याख्याकारों के साथ अपने ज्ञान चक्षु को एक नई दिशा प्रदान करने का निरंतर हम प्रयासरत रहेंगे। जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, और मैं बफूरा बूड़न डरा रहा किनारे बैठ। ये हम सब सुनते आए हैं कि एक नदी को पार करने के लिए उस समुद्र के नीचे से सब सीप निकालने की बात आती है, जब मोती निकालने की बात आती है तो दो व्यक्तियों का उल्लेख हमें मिलता है। एक व्यक्ति जो कर्मठ है और एक व्यक्ति जो है कर्म से दूर भागता है, वह डूबने से डरता है कि मैं कहीं समुद्र की गहराई में डूब न जाऊं। जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, और मैं बफूरा बूड़न डरा रहा किनारे बैठ। यही भावों के साथ मानस मोती को आप जैसे आदरणीय जनों के माध्यम से समुद्र से निकालकर जनमानस के बीच उसके प्रकाश से जनमानस को लाभान्वित करने का ये प्रयास किया जाता है। और हमारे आदरणीय गुरुदेव जी श्री हिरवानी जी के माध्यम से भी ढेर सारी बातें हम सबके बीच उकेरने का प्रयास किया गया। वास्तव में इंसान का जीवन जो है, ये इच्छाओं से बंधा हुआ है। यदि हम आदिकाल की बात करें, जब आदि मानव थे, तो हमें ना तो वस्त्र पहनना आता था, ना अन्न खाने को आता था। तब हमने आग की खोज की। धीरे धीरे हम संचार के साधनों का उपयोग करते गए, प्रयोग करते गए, रचना करते गए। आज धीरे धीरे इंसान जो है, जमीन में चलने के साथ साथ आसमान में भी ऊंचाइयां भर रहा है। वो किसके कारण? तो बोले, इच्छाओं के कारण। और यही इच्छाएं जो है, इंसान को बांध कर रखती है। माया मरी न मन मरा, मर मर गया शरीर। माया मरी न मन मरा, मर मर गया शरीर, और आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर। इंसान जो है भले ही मर जाता है, उसका तन जो है भले ही राख हो जाता है, लेकिन उसकी इच्छाएं जो है वो कभी समाप्त नहीं होता। पानी केरा बुदबुदा, पानी केरा बुदबुदा, अस मानस की जात है, और देखत ही छुप जात है, जब आए सार प्रभात है। यही भाव आप सभी के द्वारा देखा है। जय। जय। सिरतोन बात हे, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। आदमी कथे, ये कलिकाल के युग रे, कलयुग ये हे ना, दुख पीरा ल भराय हे कहिके, लेकिन यहू बात ल जानना हे हमला, कलयुग सम युग आन नहीं, दुख भराय हे। अउ इंसान भगवान ल सुमरन कब करथे? दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय, और जो सुख में सुमरन करे, सो दुख काहे होय। लो, गुरुजी मन शायद अपन वक्तव्य प्रस्तुत करना चाहत हे, निवेदन। हेलो। पुनः हार्दिक धन्यवाद, साधुवाद समस्त ग्रामवासियों को। अउ आप मन ला जान के अइसे तो बहुत झन ला आश्चर्य घलो होथे, लेकिन वो आश्चर्य के कारण ला मैं बता देथंव, ओकर उत्तर ला बता देथंव। ये अतका बड़े आयोजन ला ना, एक तो कथे कि भगवान करत हे, लेकिन भगवान ह घलो ककरो माध्यम से करवाथे, यहू सत्य हे। तो वो माध्यम आय इही मन। ये जो आशीर्वाद हवे, वो ह एके ठन खैरा के नो हे, न एके ठन खुड़मुड़ी के नो हे। ये आशीर्वाद आय, ये मंच में बैठे सबो 15-20 गांव के सियान मन के, जेकर आशीर्वाद से ये कार्यक्रम ह प्रतिवर्ष होथे। अउ ये बड़ सौभाग्य के विषय आय कि ये ह ग्राम खैरा में होथे। अउ ग्राम खैरा ला अवधपुर बना के, अवधपुर बनाए बर इही पुरखा मन के, इही सियान मन के योगदान रहिथे। एमे के प्राय एक दू झन ला तो दुरिहा के मन ह, अइसे तो मोला कोनो नइ दिखे भाई, जे मन ह हर एक साल तो नइ आथे, एको झन ह छूटे नो हे। सब के सब, पैकरा गुरुजी ल देख, ये मोर शैक्षणिक जीवन के गुरु आय। ते तो पता नहीं मोर घर में एक ठो कार्यक्रम ल मिस नहीं करे। तो अइसन मन के सहयोग से आयोजन होथे। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय महाराज जी, वर्मा जी अउ आप सभी झन ला। अब सादर अपन सादर स्थान ग्रहण करे के कष्ट करहू। अउ बोलबो का? अउ अच्छा, कोन महाराज, कोन बोलबो? अरे। सिन्हा जी अभी अपन वक्तव्य रखिस कि ये संत मन के कृपा से यह रामायण के कार्यक्रम मैं करत हूँ। आप हम सब सुने हन कि हनुमान जी जब लंका गिस अउ लंका ला जला के आइस, जला के आए के बाद भगवान राम ओला शाबाशी देथे कि धन्य हे हनुमान जी, ते लंका ला जला देस। तो हनुमान जी कथे कि लंका ला मैं नहीं जलाए हूँ, लंका ला पांच झन मिलकर जलाइस हे। तो भगवान राम कथे, कैसे? लंका ला आपके प्रताप से जलिस, सीता जी के संताप से जलिस, रावण के श्राप से जलिस, अउ मोर बाप ह जलिस। अतका मिल के लंका ला जलाइस, मैं नहीं जलाए हूँ प्रभु, ये पांच मिल के ही लंका जला है। तो आज यह कार्यक्रम, यह जो हो रहा है, सिन्हा जी अपने बलबूते में कर रहे हैं और पूरे ग्राम वाले तन मन धन से इस कार्यक्रम को अग्रणी कर रहे हैं। इसके लिए हम मंच में जितने भी आदरणीयगण बैठे हुए हैं, उनसे आशीर्वाद दें और यह कार्यक्रम सतत प्रतिवर्ष अनुसार माता कौशल्या की कृपा से होते रहे, यही हमारी शुभकामना है। धन्यवाद। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। आज के सम्मेलन में राम रूपी गंगा में सबको स्नान करने का सुअवसर मिला और सिन्हा परिवार इनके लिए अग्रगण्य है। मैं तहे दिल से आप सब लोगों को धन्यवाद देता हूँ। जय राम, जय जी की। राम आत्मा रामचंद्र जी, राम आत्मा रामचंद्र जी, सुमन जानकी सीता है। मन रावण को मारो प्रभु जी, तन दशरथ ने जीता है। बनी लोभ लालच की लंका, बनी लोभ लालच की लंका, तन मन को खाई है। नौ नाड़ी 72 कोठी, ऊपर फिरत दुहाई है, ऊपर फिरत दुहाई है। हे मानस गणों, संसार उदाहरणों का पाठशाला है। संसार उदाहरणों का पाठशाला है और इसका गुरु प्रकृति है, इसका गुरु प्रकृति है। अगर सीता के पास होती माचिस, अगर सीता के पास होती माचिस, तो अशोक में सशोक विलखती क्यों? अगर रावण के पास होता फायर ब्रिगेड, अगर रावण के पास होता फायर ब्रिगेड, तो कपि के जलाए लंका जलती क्यों? अगर मथुरा से वृंदावन तक होती टेलीफोन की लाइन, अगर मथुरा से वृंदावन तक होती टेलीफोन की लाइन, तो कृष्ण वियोग में रागता राधिका सुसकती क्यों? अगर शीतला के पास होती मोटर कार, तो बेचारी गधे की सवारी करती क्यों? बोलो सियावर रामचंद्र की जय। वाह, श्रीफल कोनो ल नी देवा हे, श्रीफल कोई नी देवा हे। भुला गे। आदरणीय पैकरा सर जी, दो शब्द आशीर्वचन। बोलो सियावर रामचंद्र की जय। आज के कार्यक्रम में उपस्थित सभी धर्म प्रेमी, समाज प्रेमी, सत्संग प्रेमी सज्जनों, भाइयों, बहनों, राम भक्तों। वैसे सिन्हा जी तो बताएं कि भाई, मैं सिन्हा जी से 2006 में मोहारा में, उस समय मैं व्याख्याता था, और 2006 से लेकर अब तक सिन्हा जी के द्वारा जो भी राम कथा धार्मिक कार्यक्रम को आयोजन किए, उसके लिए मैं सिन्हा परिवार को बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा। मैं इस परिवार के श्रद्धा को, भक्ति को, भावनाओं को प्रणाम करता हूँ, जिन्होंने भगवान के प्रेम के प्रति, भक्ति के प्रति अपना सब कुछ उन्होंने न्यौछावर कर दिए हैं। कहते हैं ना, तन मन धन सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागी मेरा। ओम जय जगदीश हरे। इस प्रकार माँ के स्मृति में सिन्हा परिवार जो है भगवान के अमरमय कथा हर वर्ष करवा करके अन्य सत्संगी भाइयों को भगवान के अमरमय कथा सुनने, कहने का अवसर प्रदान किए। इस परिवार को भगवान सदैव सुखमय, आनंदमय, वैभवमय और भक्तिमय बनाए रखे और इसी प्रकार से अपने मन को निर्मल करे, ताकि कहते ना, निर्मल मन जन मोहि पावा, अउ मोहि न कपट छल छिद्र दुरावा। आप लोगों ने अपने निर्मल मन से इस प्रकार का आयोजन किया, इसके लिए मैं पुनः धन्यवाद और बधाई दूंगा। आप सबकी भावना को प्रणाम करूंगा। और हमारे जो सम्मान किए, विदा किए सिन्हा जी, ऐसा विदा कर दिया कि हमको दोबारा नहीं आएंगे, ऐसा लग रहा है भैया। ते विदाई कर दे जी, हमला ते अउ साल बला, हम आएंगे। धन्यवाद। ये विदाई कहाँ है सर? ये सम्मान है। त का वो मंच में विदा होथे त सम्मान थोड़ा है। ये सम्मान है भाई, विदाई नहीं है। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय पैकरा सर जी। मैं पुनः निवेदन करता हूँ आदरणीय जयचंद ठाकुर जी, शिव कुमार जीजा जी, विष्णु पटेल जी, अउ जागेश्वर भैया तो प्रेम बैठे हवे, मनोज वर्मा जी और एन कुमार वर्मा और भूषण सिन्हा, सुखचैन सिन्हा, आप लोग आ जाइए। कौन? हो गए, हो गए, हो गए, हो गए। अच्छा, गुरु जी बचे क्या? अच्छा, हाँ, हाँ, नहीं, नहीं सर, नहीं, नहीं। और आज हमर अउ परम मित्र गुरु जी आए डड़सेना, एमएल डड़सेना जी, आइए, आइए, आइए। आपसे निवेदन कि ले बोल, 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 मैं नाम बोल रहे हूँ, मनसा भाई। आदरणीय श्री हिरवानी जी के विदाई बर हम नेवता पठोवत हन, जतका झन के नाम हमर आदरणीय भैया जी लिस हे। और एकर बाद, बहिनी आप, और एकर बाद बहिनी आप ला आरती करना है। आरती, विसर्जन, भोग प्रसादी आप सब ला, जेन भी औपचारिकता बचे हवय तेला निर्वहन करत चलना है। ओकर ले पूर्व हम हमर आदरणीय गुरु जी श्री हिरवानी जी के नाम छोटकुन मया दुलार, छोटकुन भेंट, स्मृति चिन्ह अर्पित करथन। और हमर आवाज जहां तक पहुंचत होही तो आज एक दिवसीय जेन महायज्ञ हम सब आहूत कर रहे हैं, वो संझौती के बेरा में समापन के डहर चले चलत हे। गोधूली बेला में हम धीरे धीरे प्रवेश करत हन। तो मैं निवेदन करंव, गांव के जतका झन रहनिवासी हे, आप सब अपन अपन डेरौठी में एक दिया जरूर जलाहू। और हो सके तो अगर आप पूजा के थाल लेके आ सकत हो तो बिल्कुल आपके स्वागत हे। काबर दिया जेन हे सब में पाप के नाशनी आय कथे। जहां जहां दीपक के ज्वाला जलथे, वहां वहां पाप के नाश होथे। तो बिल्कुल आप सब एक दीप अवश्य प्रज्वलित करहू। आप सब ले निवेदन, आदरणीय हिरवानी जी के नाम छोटकुन मया दुलार। ये पैसा नहीं सम्मान है हिरवानी जी, ये पैसा नहीं सम्मान है हिरवानी जी, इसे हृदय से स्वीकार करो। ये खैरा के जनमानस का प्यार है हिरवानी जी, इसे हृदय में शिरोधार करो। यही भाव लिए तुकाराम जी गातापार से आप आए, 50 रुपए का प्यार दुलार अपने साथ में आप लेकर आए। आदरणीय श्री मनोज कुमार जी शिक्षक महोदय ग्राम खैरा के आप निवासी हैं, आपके माध्यम से भी 100 रुपए के सम्मान राशि कलाकार साथियों के नाम आपने सुपुर्द किया है। कोटिशः धन्यवाद, साधुवाद। चलो, अब आरती में जुड़ना हे त सब झन मन अपन अपन जगह में डीडी हो जाओ, निवेदन हे सब ले। अपन अपन जगह में डीडी हो जाओ, सब झन खड़े हो जाओ, निवेदन हे। हमला आरती में जुड़ना हे और आरती ला उल्टा करके पढ़बे ना, आरती, तो ओकर उल्टा होथे तीर आ, तीर आ ओकर उल्टा होथे। सब झन ला तीर में जोरिया के बढ़िया आरती में जुड़ना हे, मैं निवेदन करत आप सब ले। धनराज वर्मा जी, आपके तरफ। चलो, पुनः आरती बर हमर बहिनी मन ला, हमर संगी जहुरिया मन ला ये मंच हम सादर समर्पित करे के प्रयास करथन। आपके नाम ये मंच, माइक्रोफोन, ये पूरा सभा जेन हे आरती खातिर सादर सादर समर्पित हे। धनराज वर्मा जी 201 रुपया, तुलसी यादव जी आपके तरफ से भी 101 रुपया के सम्मान राशि प्राप्त हुए, बहुत बहुत धन्यवाद। शिव कुमार सिन्हा जी बिल्हारी 51 रुपया, डेरहा वर्मा जी खैरा 100 रुपया, लालचंद सिन्हा जी आपके तरफ से भी 100 रुपया के सम्मान राशि, कोटि कोटि धन्यवाद। कलेश कुमार वर्मा जी आपके तरफ से भी 101 रुपया के राशि, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। मंथिर यादव जी 50 रुपया, निर्मल सिन्हा जी 50 रुपया के सम्मान राशि आपके तरफ से भी। आर के गजेंद्र सर आपके तरफ से भी इही भाव के साथ कि कबीरा पंछी के पिए घटे ना सरिता नीर, और दान दिए न धन घटे जाके सहाय रघुबीर। यही भाव के साथ आप दान कर पात हो। दिसंबर सिन्हा जी 100 रुपया, वेद प्रकाश साहू जी गुरुजी आपके तरफ से भी 101 रुपया। आदरणीय श्री चंद्रवंशी सर जी 100 रुपया के सम्मान राशि, बहुत बहुत धन्यवाद। धर्मदास वर्मा जी आपके तरफ से भी 100 रुपया के सम्मान राशि। एम एल डरसेना सर जी 100 रुपया आपके तरफ से भी हमर कलाकार संगवारी मन के नाम। गंगू निषाद जी बिलहरी आपके तरफ से भी 100 रुपया के राशि प्राप्त हुए। टी आर चंद्रवंशी सर जी 201 रुपया के सम्मान राशि आपके तरफ ले भी पुलकित आप करे हो। चलो निवेदन में पूरा सम्मान भाव के साथ और दोनों हाथ उठा के जयकारा लगान और आरती में हम सब जुड़े के प्रयास करन। बोल सियापति रामचंद्र। निवेदन हे, सब अपन अपन जगह में परिक्रमा कर लू एक बार। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। प्रसादी नहीं है? 200 रुपया भूषण सिन्हा जी आपके तरफ से भी प्राप्त होए हे। डॉक्टर होमदास वर्मा जी पुरेना आपके तरफ से भी 501 रुपया के राशि। परमेन वर्मा जी 100 रुपया। खैरा के रहवइया हव आप, कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। शिव कुमार सिन्हा जी खैरझिटी, आपके तरफ से भी ढेर सारा प्यार, ढेर सारा सम्मान के राशि प्राप्त होए हे। कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद। मोतीलाल वर्मा जी भानपुरी 100 रुपया के सम्मान राशि। सुखचैन सिन्हा जी खैरा से आपके तरफ से भी 100 रुपया। मदन मोहन साहू जी ठेकवा आपके तरफ से भी 50 रुपया के राशि। लिकेश्वर और संध्या जी 20 रुपया के सम्मान राशि।